होली बा झाटे होली बा साला का मूड गबरा बताते ते हां जाना का आहे को औरत रे हां चाचा एते काहे को सते रहो ताले ते बता रे हूं रता रे तो गलिए में ना लगाइले हई हो में थोना लगाइले हई रे काम जाता नहीं ससुराल रे ससुराल जाता रे हां अरे साला हमरो के ससुराल बा माने हमहू साले के जाइम ससुराल रुका हम आज प्लान बनावत तनी माने साइकिल के ने बरे हर गलिया के ने बारू हमर ललिया पुदीना बुझात बा गड़ियो फाट गइल चलते गिरल बानी ये हाइड्रोसिल में टक गइल रहे अरे का भाई वहां पे गिर रहले अरे होली बात तोरा के मालूम ना बा तो का करी हम ए सरवा हेकरा का भइले एने आओ हम रोक के लग के तू से का दे अरे वना का करत है साला हमर दिन खराब बा जब से हमर कन्या झाड़ू से मार ले बा हमर भोरे से दिन आज खराब बा बोला का बात बा अरे माने हम सोचता नी साला ससुराल जाए के बा ससुराल जेबे हां माने हमरा के साइकिल चलाबे ना आवेला त का भइल माने ड्राइवर में तू चलबे नु चलबे हमरो कोनो जोगाड़ लगबे अरे जोगाड़ हम तोरा के निमन बड़ा सरोजनी बा हमरा के तो हमरो कुछ करैबे का चलबे नु तो हमरा जोगाड़ चाहिए हां होई रे ओना काय करता रे सब होई तू साला अपना जेबा ससुराली में अपना मजा लेबो हम साला टुकुर टुकुर मुंह ताका अरे हम बानी नु हमरो जोगाड़ चाहिए हां तोरा के हम दियाई पूरा जोगाड़ बा हमरा पास हो जाई ना एकदम पूरा फुल टाइट बा खाली चल जा साइकिल हमारे हेने बा चलो देख चलो लेकिन हमरो कत जोगाड़ चाहिए ओई यार देख पहले साइकिल निमन बा नु देख चला हवा रहना चाहिए हम तो कत नहीं तो चला लेता है ई देखो ना नचता ना चक्का सब ठीक है बा चलो निमन बा नु चलो चलो ठीक बा एक मिनट हम बाबू वाला चश्मा लेके आवत बानी ठीक बा हमहू तानी तैयार हो जाता नी टोपियो लेके आवत बानी ठीक बा ससुराल जाए के बा हम तैयार हो के आवत बानी ठीक बा जल्दी जा तू जूता पहन नहीं जा रास्ते में मार ले रास्ते में होई चलो चलो निमन बा आवत बानी हम ठीक बा हम तैयार होता नी जल्दी आइए आवत बानी क्या रे लोटाराम के केने बा ससुरा अभी तक आइल नहीं खे कहां बा रे डालबोगे छोड़िया चोलिया में रंग डालबो छिपा भैया चलो रे तो सराटे का के बारे दे हम बानी लोटाराम साला लोटाराम बारे साला पर जेबे का ना ना निकाल साइकिल चले के बा ना हां चल पर जेबत काहे बारे साइकिल निकाला चल हां चला अभी हम तो साली बानी का अरे वना काहे करता रे साइकिल निकाल चला पी ले बा का ना रे तेरे साला चलो झगड़ू के पास लेता चढ़ जा बोला निकाल ना पहले हम बैठी का अब ये बैठबा चलो मेरा सामने बैठिया ठीक बा चलो दे 1 मिनट रुक आप को भाई माने ऐसा लगता नहीं ससुराल जाता नहीं बुढ़ारी में चला तू तो बढ़िया बारे हमरा के देखो हमरा के जोगाड़ लगेबे हम कारी बानी ना ना तू निमन बारे चल हमरा गाड़ियों से आती बा ओने सरोजनी चल हम तोरा के सेटिंग करा दे नहीं कि हमरा के कड़किया नहीं चाहिए अच्छा इमने तोरा के देखाई चल होने चला अपने नियन करनी पटिया दी है ठीक बा चलो साइकिल झगड़ू के दुकान पे ले चला चलो झगड़ू के पहले दुकान पे चला हमरो जोगाड़ है ठीक बा ओके चलो ये भोला गौरा ये भोला गौरा
तारी देव खजूर वाला कम बोतल से न कहम चले घोइले हो जगरू भैया तारी निमन बा हो तारा लाट चाटल बड़का ढेर दिन से तू पियाता तोर के मालूम नहीं कि झगड़ू भाई के दुकान पर तारी मिलता। चला चला फिर दा हां केते दी बताब दादा एक बेचारी बाकी भौजाई नहीं लगत कहां बा गइले बा घरे बनावत हई होली बना खाई पिएला बनावत हई। अच्छा अच्छा चला ढारा फिर गली भाई हां ले लो हां ले लो भाई निमन बा ना मारा होली के तारी चिकना भी चाहिए चिकना ना ना भैया सलाई ले हां ले लो दूर मर दे गिलासो नहीं खेते सला अपन लाखा गिलास सलाद होली में भौजी आई ना आवत हई आई होली के दिन बा हमने मारने वाली बैठ तू बड़ा छिनार बारे हमरा के कुछ करबे ना कलम में लगा के ना तोरा के कुछ ना तोरा पर हमरा भरोसा नहीं के तू हमरा उहो दिना का कनी दे दे अरे रुक ना चल तोरा के हम तारी पियावे लाइल बानी हेने बालकोनी में होने दुकान बा तारी पिए दे हां तारी पियावे चल ना होने तब ना ससुरारी में मजा आई मजा आई तोरा के मजा दिलाई नु हम बड़ा निमन सरोजनी बा हमरो के कन दिया दी बहुत मजा मिली तोरा के चल कनी चल हम तारी पी ले बाद साइकिलिया कनी साइड में लगा होने दुकान बा दुकान पर हां जगरुआ के दुकान पर झगरुआ के दुकान पर तारी निमन रहेला नु ओकर कनियो बहुते बढ़िया बा मेहरारू एकदम गजब के माल बा गजब के चल ना ओकरो से कनी मजा लिहल जाई होई तब ना मजा ले चल होई चलो चल बा साइड में लगा का हो जल्दी भाई हां का हाल हो लोटाराम भाई का हाल बा का रे झगरू हां कैसन बारे ठीक बा आबा बस तो धंधा पानी चलत बा ना जोगार बाकी नु हां बा होली के दिन बा जोगार नहीं होई बना बैठी का बैठ यहीं पर बैठ ठीक बा बोरा नहीं के होली में सब ले गए लड़का सब आइल रहो समझ जरावे खातिर ले गए सब उजा गेले का विपत बताइए बना हां रे दो बोतल दे दो बोतल हां लावा ना पहले देखा तानी और लोटा भैया काल चलबा हाइला ठीक है बा सब ठीक है मस्ती में बा मस्ती में कहां जाता चिकना भी चाहिए हां चिकना तो देबे ना लार चटवे यहाँ पे हम चिकना ना माने कि लॉक आइल हो कुछ बारी अपना जंग बा लोकत नहीं के हम चिकना लेके आइल बा साला कैसन आदमी बा साला भरा बक चोहर बा का रे हमरा तो बुझाता लिट्टी लेवा लिट्टी लावा कै रुपया के दादी अरे दान ना जवन देवे के बा साला इहो बकलंडे बा झाट पूछा तारा ये बदली आवता नहीं तोरा के मालूम नहीं थे का एगो बात पूछी झगड़ू हां साला तोहर मेहरारू नहीं के दाम मार दे जो आवत मेहरारू हमर का हम दुकान चलाए लेकिन मेहरारू हमर चलाएला दुकान जमी तभी आइला मेहरारू ओइसन बात नहीं ना दूसरा के मेहरारू को तू पूछवा त ना बोली की ओइसन बात नहीं के ना दुकान बा तू लोग आके जब मेहरारू अरे बात सुन ना अरे भौजी रहत त बनिया रहेला तोरा मेहरारू ना के तू माला इहो त मेहरारू का हमर सब के ऐश्वर्या रही बा एक ओइसन बात नहीं के भौजी कनी अपना तरफ से कनी दे देला अच्छा चलो शांत होके बैठ गलत बात ना सोचिए तारिए गलत ना सोचो मेहरारू का काम भी न बारे हो साला जना करे एगो मौगी बा छोरा होली बा पूछा तानी अरे होलिए ना बा ए झगड़ू बैठो मूड में बा माने झगड़ू साला त मौगी से तो धंधा चलेला चलेला कि नहीं चलेला मेहरारू के यहां पे बैठाई ना मेहरारू के यहां पे बैठाई हम लार करी यहां पर त झगड़ू छोरा निशा रे बैठो साला कभी उठवा देब हम उठवा दे माने तहार चलता हमारे यहाँ बाप के घर बा त हमार नहीं चलता ना घेवड़ा चली घेवड़ा का साला एकरा बुझा तो हमरे एगो मौगी ए लोटा ना ओना काहे बोलत रे चुप ना हम बात करत आनी नु ओ छिपाराम भैया तू बात करी समझ जब हम दुकान मेहरारू सब के घर नहीं रखे रहता है का अच्छा ठीक बा खाली मेहरारू में मर जा हम यहाँ पे का करता सुना तो झगड़ू एगो बात पूछी बुरा ना मानबे ए झगड़ू भाई केवड़ा मानी हां साला कुछ बोला बुरा ना मानबे ना बोला साला जब तक हम तोरा मेहरारू के ना देखिला ना तो साला हमरा के औरबे ना करेला मेहरारू में का बा से ना सोचाई चाहिए का बा ना मेहरारू में अरे ना कुछ ना बैठ हम पूछनी हां पूछली ना का मेहरारू हमरा देखला कि तोरा देखले के बाद चला लागत
तो भाई झगड़ुआ के मेहरारू से कोनो चक्कर बा ई छिपाराम लूटाराम दोनों डेली आवत भाई हम डेली लागत एक बात कही झगड़ुआ पैसो न दे छोड़ा पैसा के दोनों झगड़ा में लागल चलो हई लोटवा काहे खातिर बोलन मेहरारू के हां समझावा तानी के जे कन्या रहेला त बहुते मजा आवेला। हां साला झगड़ुआ के कन्या में तो मजे कुछ अलग साला आज वो पीले बा ना ओकरो साला के लागल अनकी त ना लाग गई साला हमरा के लागत इसीलिए साला गरमाइल बाऊ ओकरा हम कहेला कि रात के तू फोन नहीं करत रात भर फोन करेला हमरा के साला झगड़ुआ त गांव बिदर के सुत रहेला। हां हम तो जाला बीचे खरियानी में साला के करो बोलिए ना मत। अरे हम ना बोला चल ना चलो चलो ससुरारी से पहले आवत मानी तो मिलाई तो रोक के हम एक दिन ना चलो ठीक बा ओजी हाथ के पुआ खा के बड़ी कर रहल मारे आज दिखा दे तानी होली हमनी के जा दे बर्बाद दे और फाड़ देले बा उठ साला साला तो चुमो ने दिए साला मरवा देले हमरा के केहू के बताई है गांव में मान ले बा आज होली के दिन में चले लाई सब माने चल माछ उछ बनल बा बढ़िया से खाई साला तो गाड़ फरवा देबे तू जब भाई से छोड़ अब केहू के ना बताई अब चल माछ उछ बनल बा मजा तोरा के दिलवाई चल नु मजा पूरा फुल मिली साला ओते मारे खिएबे का हमरा के ना ना वहां एकदम भरपूर व्यवस्था बा चले नु चलो तो चलो ये घर उतनी अरे के ये ने फारू हो एने आवा केने बा कम उतनी लौकत नहीं के ए कम उतनी ये हमार दोस्त बा एकरा के लेके आइल बानी अरे ये एक नहीं के बड़ा सर मारता रहो हे ने आबो ए सुथनी अरे केने बारू है ने आवा एक और बा सब तोहर साइड 76 बारे साला हमरे के नचत बारे तभी कहां से आइबा 76 बोलाता अरे होली के दिन बा कुछ विशेष में बा कि ना हां बानी हमला बतानी लेके आवा बतानी जल्दी से निकला यहाँ से नहीं तो इहो मुंह सब हमला के मार दी बुझला कि नहीं खा पियो आ निकल साला ओत के मार तो हमरा अंगत आब अरे निकला तानी अब हो गई खा पियो आ निकला तो कनी मजा उजा ले ले हम ने मजा ले अरे हम बानी नु ए बड़की दीदी काई हई करिगो बा बड़ा उछला था भाई करिकवा बड़ा करता एकरा के पोतना से बढ़िया से रंग दे नंदन से आइल बा कमा सही बोला हां चल चलो हां पाहुन किधर खींच ली हां हां एकरा के दे चल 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 केने चला ना केने केने आबो बालकनी में ने दे हां चलो no, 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 no. अच्छी पारा मजा मरा दे जान निकल गए
साला भोरे से हमरा गांड फाड़ देले बस अरे माजा भेटाइल नु होली के निमन बारे नु आ उठ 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 साला जान मार हमरो के तू जान मारता Oh, no, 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 no.